कसम बवाल लगाती है। तुम क्या जाने मेरे दिल में कितनी मोहब्बत भरी है। मोहब्बत कर गई अखी का फाटल बस ऐसे चिल्लाता का हां तार फाटल बस लखा चिल्लाता ही। हां अभी हवा करत रहलू बहिनी तो कैसा बोला लो कितना नीक बोला था नीक बोला था बड़ी नीमन गावत हवा मोहम्मद रफी मती गावत हवा तो कबो कबो ना गावे के चाहिए एनी टाइम चिल्लात रहल जाला एनी टाइम हां माने हमेशा हाय रूपवा सजावल का होई जब देखी न केहू आँख से गौर से कल से गौर से आँख से ना कहल गौर से देखा जाला आँख से देखा जाला गौर से देखा जाला तो जैसे गाना वैसे नहीं गइबा कि तू अपन तरीके से बना के गइबा तो गौर से देखा जाला मुंह की आँखिया से देखा जाला रे माई हमर मन करता ते पानी पूरी खाए के हैं पानी पूरी खाए के मन तब तेल के जगह पर पानी डाल के छान के खा ले पूरी कहा तनी कहता हूँ कौन बोला था जितने लाख प्यार देता है उतने सहकल जाता हूँ तो मरवा ना हो रे निया हमसे प्यार ना करेला प्यार करेला कि बहुते प्यार करीना दिन रात दुगना चौगुना करीना तो काहे मर रहा ओ वाला पानी वाला पूरी नहीं की कहत हां फुचका ई बोला ना गुब्बारा फुचकी गुब्बारा में फुलावना होला हम खाए फुचकी खाए फुचकी हां फुचकी ना लगे बा और ना लगे बना तो हम आपकी बार गांव में जेम टाइप ना करम ले बहनी हां 4 गो में पेट भर जाई ना 8 गो कितना खा ले रे मुंह आई हमके लवा थाई बहनी हां लेके आई हा तू औरो कुछ मांग बता औरो कुछ ले दे तोरा खातिर चांद तोड़ दे तोरा खातिर आसमान पर से कूद जाई एगो बर्गर लेते हिया बर्गर हट पूरा तोरा गांव जीवार में बर्गर ले लो कहता पीपर बर्गर बोलत हूं आई रे किस्मत ए भाई आराम से मुआ दो ना नायका टोला चल जी हा जहाँ चाउमीन बेचेला सना लंबा लंबा पतला पतला रहेला चेरवा वाला खाइल जाला और जे बर्गर मिलेला अरे कैसा बर्गर ई कच्ची मांगती है पाव रोटी जैसा रहेला गोले गोले पाव अच्छा ओके बोला ना पाव रोटी चाप अच्छा ठीक बा जन बुझाई तन बोल के लिए तारा के समझाओ सब चेरवा वाला बोल दूंगा बिना थाऊ मत बोलिया जा लेके आ चाउमीन का पिज्जा खाता हूं ना बर्गर और पानी पूरी लेके आ ठीक कर निया हां हां हाय हाय बाय की है हाय बाय 8 को लाइम हां तीता डलवा लिया तनी ठीक है भाई बढ़िया से चोखा भरवा लिया ए जरा या केवा तब भगा दिया कोई नहीं आई लव यू हां आई लव यू टू ओनी घुलट जा बाप रे बाप एकरा के पोटत दिमाग खराब हो जाला हमार एगो तो एकरा के लेके ढोए के बाटे बुढ़ा के कैसे बाप रे बाप जाके आई लव यू करतन आई हो कबाहट एकरा से तो कैसे उ जिंदगी एगो माई बाबू कर देले बाटे त निभाए के बा लेकिन प्यार तो हम ओकरा से करने एकरा से थोड़े ना करी ना जा तनी ओकरा से मिल के आवत तनी गुड़िया चांद के जोरिया नियन गोर बाड़ू हो तुहरा जोड़ के हो नहीं खे बिजोड़ बाड़ू हो आज जाना हो तरी हमार अब देखो प्यार कैसे होला कहे से भर सो कहीं कि हमार साला देह काहे दर्द करला जब तक हम एगो दूगो चुमा ना ली ना तब तक जाने का बुखार सर्दी भई रही आवो तक टाइम को बोलो बस 2-3 मिनट में आई जाइए आ देलू का तो का करी नहीं कहा तो लेट कर देलू अब लेट कर देनी जानत रखा बूढ़ा के हमर मर्द के हां हो ओए ना बचैले रहल कैसे तो ओकरा के भगैनी ह पानी पर फुचका ले आवे खातिर आ बर्गर ले आवे खातिर बरगद काहे डराइल बा हो डराइल कहां बानी हां
हम ई सोची ना का बोला तो की है तहार करम फूटल रहे कि तहार बाबू माई करम फूटल रहे उ साला बूढ़ पतार शादी हो गई। अच्छा बताओ कि एगो बात कही ना हमार करम फूटल रहल आ ना हमारे बाबू माई के करम फूटल रहल ओकरे करम जाग रहल बुढ़ा के कि हमार से बियाह हो गइल। हमार ऐसे कहाँ करम फूटल बा पागल हो का हो ऐसे हम तो नाम खाती ओकर संग रहिने प्यार तो तारे से करी ने उहे हम सोची बताई हां साला भगवान देखो भगवान के हां लीला क्वेश्चन बा का कि हम बाबू ना हो हमारा बाबा कहत रहन कि चिरकुटा बा हां आ तोहनी के जन्म होत रहे एके दिना सुन तो का भल की ई तो कहत रहो हां तो हमार तो जन्म जान जे कि हमार जन्म हो गइल हम देखत ना सीधा सपाटा बानी आ जब ओकर जन्म होके के मेरा भइल तो जान जे कि भगवान जी दे देलन ठेकेदार के ठीक है। अब देखो उभड़ खाभड़ बना देले बाटी हां तो चिरकुटा बूढ़ बाटे तू बड़ा है तने जवान ते के दिन कैसे जन्म होत रहत पागल बाबा कहत हमने आ छोड़ ए जाई मेला लागी लगल ना हमरा के ना ले चलबा अब राती में चलबू तो का हो जाई हम चलम ना लेके चलिए हमरा के ठीक बा ना ले जब हम तेरे से गुस्सा आ जिम बोलबो ना करम खिसिया जिम तब भूसा के कौन काम बगी है खिसिया जिम मने अच्छा ये बात कही कहा कदी हां कही कहा हाँ तो कहते ना प्यार करेलू तोहरा से हाँ जितना है पुआरा के बोझा गाजल बना धान के हाँ। उतना करी ना हम तरह से चुकारा वाला बोरा बानू हाँ। वो में भर के एक बोरा प्यार करी ना वैसे ही हम चोकर वाला बोरा में भर के तैयार कर ला मैं आता ना को 1-2 क्विंटल करी ना हां हाँ ए सुना का कब छोड़बा ना हमरा के का छोड़म तारे के हो कौन दे तू छोड़ दे तो हाँ ना छोड़ अगर हमार मर्दा जान जाई हाँ। तो डरे तू हमरा के छोड़ ना देबा मारदा जाए तो दे देम सल्फास के सार मर जाई है मर्दा के तब ठीक करबा हाँ हां आ तू बुढ़ेबू तो तोरो सल्फास ना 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 अना तू जिंदगी भर जवान रहबा अपने ने कहत तो हम बुढ़ाई का हां ना तू का बुझात कि अमर के घर पिकाइल बड़ा का सखुआ के सीली है हम तू बुढ़ाई वाला नहीं की जब देखिए तू सल्फास देबा तो हम जात ना तारा को ना कहनी उनका कहनी है हां तो काहे ऐसे बोलता बता हम तरह से कितना प्यार करी ना तारा चलते हम घर परिवार के बिना परवाह कइले हुए तरह से मिले आई ना तो हम तो तारा चलते मैं पढ़ाई लिखाई छोड़िए देनी तो बढ़िया कइला ना आपके चाहिए बिना पहले डिग्री मिल जाता का चाहिए ई दुनिया में मेहरारू से बड़का कोनो पढ़ाई नहीं ना बुझाइल लोग कहला कि बाप बड़ा ना भैया सबसे बड़ा रुपया रुपया नहीं खे मेहरारू भी तब है अच्छा मान लो हाँ। सुनिए मान लो का कि मान लो कि बाबू मर गइलो तो लोग आई तो के मोल बाबू तो बाबू मोल बने तो ज्यादा चुप रह ज्यादा बाबू मोल का होगल हमनी के बाई जानू हां ई कही हां सही कहला दोसर माने बाबू दोसर माई जाए दोसर बाबू हो आ जाई है आ मेहरारू मुझे लेकिन मेहरानू मुझे तो सरवा कोनो कहे यहां सब कि ज्यादा चुप रह बेचारा के मौगी मुग तो हम मानी कोनो मेहन कहिए सो ऐसे सबसे बड़ा अगर दुनिया में मेहरानू है भाई सर अगर तू चाहबा ना तो हम बुढ़ा के छोड़ देम भाग चलल जी का करी बताओ छोड़ देना सुन ना माई के मंगलसूत्र बा महावीरी बा हां धोले बिया डाना में चाबी बा हां निकाल के राती में बेच दी बेच देना अच्छा बात सुन ना ए बुढ़ावा ना पर ओकरे नाम से बाटे यार हम देखी ना पासबुक धइले बाटे पैसा ओकरा में बा लेकिन ओकरे नाम से ऐसा करे के का एथु ना अकाउंट में जोन फरवा मिलेला ना भरे वाला हमनी के भर दियल जी अपने से बुढ़ा सुतर रही ना बस उठा कर लगवा दी आधार कार्ड से हो जाए सिस्टम अब पैसा निकाल लियल जी बस चल चले चले कहां का चलबा सब पैसा लेके एकदम सीधे फ्लाइट पकड़े के बा और सीधे फ्लाइट से फोक्सा में फ्लाइट से चल जा खोपचा में अरे खोपचा में दिल्ली दिल्ली ना हम गोवा जाइम गोवा हां तो ठंडा में गोवा का कर जेबू ओ ठंडा रह चाहे गर्मी रहो चलो ओइजा लेके चलिए हमरा के चलो तब तारे चल मोर ठीक बा चल अब जाते ना तो कौन ठीक बा आग ले फुचका उसके लेके ना तो चिल्लाए लगी हैं सुनो हमार नाम लेके पहले खोई हो फुचका हां तो तहार नाम सुतलो में लिही ना जगलो में लिही ना ताके का पता बा कि हम ना लिही ना तोहरे नाम के माला लेके दम जीही ना ये माई पगली खाली बर्गर मांगतिया बर्गर केतना हमारी इज्जत माराइला कहा तनी के का के परोटी चाप बोला जाला बुझाते ओ
हाँ पानी पूरी पानी पूरी रे हाँ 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 कहाँ रे नहीं हो मत खेत में गाला में बैठ के नहीं हो चल कहाँ कहाँ रे गुंगा कहाँ चल लिया चले माई बैठ खाना कहाँ या तरू का होइल अब घरे न जई कह दिन रुक कुछ लगे करे ना गोल होई त बुढ़ा हमार ओ दिन आइल हो त सही लब लब क चल गइलु बात तो विचार ना भय तनिको रोज त आइबे करने मिले तब वही हाल में आओ त कम से कम टाइम बिताओ जा हमरो हमरो कुछ खाए पिए के ना लेके आवेला काल चले ले तक टिकियो के छे बेड़ा हम पेड़ा चिकन ना खाइना तेरे ससुरा कहाँ गुंगा लिया जाई अच्छा वो रसमलाई होला का कमल पूरा रसमाधुरी हां वही तक ले ले बहुत अच्छा लगेला हमरा के हो आ कोनो क्रीम बस वरीम तारा के हमरा तो शौक होला जान जा कुछ भी बात कि तू हमसे प्यार करेला अरे बड़े ये मन अरे भाई गुंगा अरे कहाँ भैया सुनो बाबा सुनो बात सुनो ए रनिया ये क्या तार भैया भैया हमार सुनो पहले बात सुनो हैं? ई कहली है नो हाँ। इतने भई इतने बोझा उठा दे त बोझा उठाओ तो इनका रखे भैया हवा हां काहे ना लव कर रहा विदेश कोई रही 4 साल से विदेश रही है दादा विदेश को रहला आये आयो तो बोला विदेश बोल सही सही बोल क्या आवे तू भाई है ओकर काय बोल सही दिया बोल हां भैया हां बोल सही बोल अरे सच में भाई ओए रे तो चोट लगाइल बोला बोल तू क्या आवे ना बोल बे बताओ बोल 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 ओए रे दादा हां आये तो बोल क्या है, बोल हां मेरा से प्यार आई ओ भैया प्यार करेला हां लिया जा घरे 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 लिया ओकर हिसाब है घरे ओ भैया चलो बाबा आए बाबा बाबा यो आए बाबा बाबा साजी भइलु नु बाबा बोला था हम कहाँ जाना तो ये दादा के तारे में जाना ये दादा तोड़ तुमको अरे कहीं में अरे फूटल है दादा फूटल है दादा ये दादा ये ले आज का बात साला नजर डाला डाला था बस आज के बाद जारियो मत आदे ऑन जारी पांच जारी लाउ गोला त सार छलुआ कदम रणुआ कदम जिंदगी में बिया है शादी ना होई बतावा हो मेरा रूप साला टोरल डाला था बोला था बाबा बाबा आई तो उआजी नहीं है लाजा शर्म ना लगा था रुका तो के मुआ जल्दी से लाइक कर दीजिए, कमेंट कर दीजिए और चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। थैंक यू फॉर वॉचिंग।